नंग्है आदिवासी समाज गही धरोहर मुड़मा, ऐतिहासिक मुड़मा जतरा शक्ति खुटा नू नंग होरमा तो इन्ना नंग्है खरसवां गोलीकांड नू मंजका नंग्है शहीद महापुरुषर जे दिवंगत आत्मा रई अदिगे नंगा गे शांति प्रार्थना नंजकत और जितना भी नंग्है देश गे, राजी गे जे लड़ाई लड़चर, अबड़ा शहीद महापुरुषर गही नामे ती भी नंग होरमा बिनती नंजकत। और अब नंग जे नंग्है दौ उल्ला खतरी गे, जे 2024 नंग्है बितचा और 2025 एकासे बितो, अदिगे नंगा गे नव जीवन पुना उल्ला खतरी गे पढ़ो लिखो ख़द्दर, नलु बिचु ख़द्दर, नलख धंधा ननू आयो बगर, भाई बगर, जे भी जीवन नू तंग्है सुंदर जे घड़ी और बेड़ा बेद्दा बेद्दनर आर खतरी गे इन्नन्ता नव जीवन। होरमर गे पुना साल, खुश खुश पुना साल। खुश खुश पुना साल। तीन बेर बहुत खुश खुश पुना साल। खुश खुश पुना साल। खुश खुश पुना साल। खुश खुश पुना साल। तो होरमत ओक्कोर कालोर मइया बगर, होरमर ओक्कोर मानिम नंगा गे एकासे पूरा उल्ला नीम जे जिया नू धर्मे चाला आयोन एकासे होअर की कालोर अदी खतरी गे नंगा गे ओन्टे भजन पाड़ोत होरमर संगे चीके, ताकि नीम डहरे नू, पैड़ा नू, नदी नू, नाला नू, पहाड़ नू, पर्वत नू, स्कूल नू, कॉलेज नू, एकाम अड्डा भी कालोर, निम्है जीवन नू निमा गे आत्म बल ख़क्खरो, अदी गे बिनती रूपे नू नंगा गे होरमत ओन्टे भजन पाड़ो। जय धर्मे। जय धर्मे। चाला टोंका काला गे डहरे नू एन एकला, डहरे नू एन एकला। चाला टोंका काला गे डहरे नू एन एकला, डहरे नू एन एकला। ई संगे चिआ हे चाला आयो नीन अमके अम्बा रे, संगे चिआ हे धर्मे बाबा। संगे चिआ हे चाला आयो नीन अमके अम्बा रे, संगे चिआ हे धर्मे बाबा। धर्म कंडो काला गे डहरे नू एन एकला, डहरे नू एन एकला। संगे चिआ हे चाला आयो नीन अमके अम्बा रे, संगे चिआ हे धर्मे बाबा। संगे चिआ हे चाला आयो नीन अमके अम्बा रे, संगे चिआ हे धर्मे बाबा। सिरा सीता काला गे डहरे नू एन एकला, डहरे नू एन एकला। ई संगे चिआ हे चाला आयो नीन अमके अम्बा रे, संगे चिआ हे धर्मे बाबा। जय धर्मे। मानिम नंग डहरे नू, पैड़ा नू, नदी नू, नाला नू, पहाड़ नू, पर्वत नू, एकसानुम भी नंग गे 2025 नू कालोत, आयो बाबा भाई बहिनत, इन्ना मानिम सुंदर बीड़ी एकासे अरगकी रई, और इन्नन्ता दौ उल्ला, नंग इसन इन्ना बरचका रअदत नंग्है दौ घोख होअर की, और नंग्है दौ घोख आयो बाबर गे, ख़द्द ख़र्रर गे, नती नतकुरर गे, भाई बहिनर गे, और संगे साथ जे भी जीवन नू नंग आगे परदा बेद्दत, को खासकर छोटे ख़द्दर जे रअनर, जे स्कूल पढ़आ लक्कर रअनर, आर गे विशेष आशीष खतरी एन जे प्रार्थना नना लक्कर रअदन। हे धर्मे चाला आयो, नीन इन्ना मुड़मा जतरा शक्ति खुटा हेद्दे, होरमा नंग्है नती नतकुरारिन छोटे छोटे ख़द्दारिन इन्ना नीन चोखार की इसन उन्दुरकी, आर गे जिया नू नीन इन्ना कुन्दुरकी, मानिम आर गे पढ़ा लिखा गे, स्कूल कॉलेज कालू ख़द्द ख़र्रर गे, नीन आर गे मानिम, जब are school नू कालोर, जब are class नू कालोर, और मानी आर गही जे लूर अकिलन नीन बढ़ाबआ के चिके धर्मे चाला आयो, आर जे तम्है जीवन नू कुछ नना बेद्दनर, और आगे परदा बेद्दनर, आर गही जीवन नू नीन एत्तर की दिन दुनी रात चौगुनी, आर गही जीवन नू धर्मे चाला आयो, इसन जे बरचका रअनर या मल भी बरचका रअनर, आ होरमा ख़द्द ख़र्रर गही जीवन नू पढ़ू लिखू ख़द्द ख़र्रर गे, ताकि आर दव नंबर ती, बढ़िया नंबर ती are pass नना ओंगोर। अगर आर गे पढ़ा लिखा गे मन मल लग्गी, इसन जे भी ख़द्द ख़र्रा बरचका रअदर, एंग्है बेटा बेटी बगर, नाती नतकुरर, ख़द्द ख़र्रर होरमर, मानिम जियन डिड़घर ननोर, जियन अगर डिड़घर ननोर, तो मानिम निमा गे दव लूर ख़क्खरो, और आ दव लूर ती नीम आयो बाबर गही नीम सेवा नना ओंगोर, और जब भी नीम पढ़ोर लिखोर, दव नंबर ती नीम पास ननोर, नौकरी चाकरी निमा गे ख़क्खरो, और जे भी ख़द्द ख़र्रर बीए पास नंजकर, रोजी रोजगार गे नीम हुरमी राजी कुद्दा लक्कर रअदर, एग्जाम चिआ लक्कर रअदर, और नीम परीक्षा चिआ लक्कर रअदर, एकसानुम भी नीम परीक्षा नू पास ननोर। इन्ना जे भी नीम नेओर, निम्है मन नू, निम्है जे दृढ़ इच्छा शक्ति दिम, निम्है जीवन नू बदलाव ओन्द्रो। औंगे जे स्कूल और कॉलेज नू कालू वाला ख़द्द ख़र्रर, नीम सोचा कि एंगा गे इन्ना जे भी एन 2024 नू जे नना पोलकन, एन 2025 नू एन्ने ननर की एदोन, एंग्है आयो बाबर गे एन दवले बनोन, एंग्है भाई बहिनर गे दवले बनोन, और एन पढ़ा लिखार की इन्ना पूरा राजी की सेवा ननोन और पूरा दुनिया की सेवा ननोन, आयो बाबारिन पोसोन। तो अन्ने लेखे नीन घोख होअर की इन्ना नीन इसन शक्ति होआ गे बरचका रअदय। औंगे ई शक्ति खुटा हेद्दे नू जे भी भाई बहिनर आयो बगर जे नीम बरचका रअदर, छोटे छोटे ख़द्द ख़र्रर और स्कूल कॉलेज नू कालू वालर आर इन्ना निम्है जियन डिड़घर नना, और जियन जब डिड़घर ननोर तो निंग्है आतम बल ख़क्खरो, निंगा गे पढ़ा लिखार गे, निंग्है जे अगर मंद बुद्धि रई, आ बुद्धि कोलरो कालो, धर्मे चाला आयो निंग्है जिया कया नू बरो कालो, और अदिन सारार की नीन मानिम पूरा राजी और पूरा पार्टी गे, निंग्है पर परिवार गे नीन दव नना ओंगोय। और इसन जे भी नौकरी चाकरी नन्नर, जे भी बहरी रअनर, जे नौकरी चाकरी ननर की इन्ने इसन जे बरचका रअनर, और ख़द्द ख़र्रर गे दव नना बेद्दनर, और दू पैसा बछाबआ बेद्दनर, हे धर्मे चाला आयो, आर जे भी नौकरी चाकरी नना लक्कर रअनर, चाहे रिटायरमेंट मनर की बरचर, चाहे ख़ल्ल उकड़ी नू खटनर, और दू पैसा नना बेद्दनर, धर्मे इन्ना नीन आर गही एड़पा नू सास और बरकत बढ़ाबआ चिआ, ताकि ई अड्डा ती पूरा राजी, सौंसे राजी ओन्टे मंजा, चाहे सुरगुजा प्रदेश हो, चाहे सुंदरगढ़ हो, चाहे छेचाड़ी प्रदेश हो, चाहे नंग्है छेचाड़ी प्रदेश हो, चाहे सुरगुजा प्रदेश हो, जब आ प्रदेश ता होरमा आलर इसन ख़ोंड़रार की नंग्है हीरा बरवे, छेछाड़ी प्रदेश, खुखरा परगना और नंग्है इन्नन्ता दव उल्ला नू जे भी नौकरी चाकरी नना गे बहरी रअनर और नेखय आलर इसन बरआ चुकुरकर रअनर, चाहे पति हो, पत्नी हो, हे धर्मे चाला आयो, आर गही जीवन नू नीन इसन जे मोहमा पाड़कम बिनती नंजकम, अदिन आर गही दौर गेच्छा राजी नू रऊ आलर गही, आर गही जिया कया नू नीन एत्ता धर्मे और ख़द्द ख़र्रारिन दव लेखे आर पोसा परदा गे दव लेखे ड्यूटी नना ओंगोर, नलख नना ओंगोर। और इसन जे भी ख़ल्ल उखड़ी नू खटू आलर गही होरमर गे जिया कया नू नीन एत्तर की धर्मे, आर गही सांस बरकतन नीन बढ़ाबआ चिआ धर्मे। औंगे होरमत नंगा गे जियन डिड़घर नना खतरी गे होरमत औंटे नंगा गे अक्कुन भजन पाड़ो, ताकि एका लेखे उल्ला माख़ा रई, अन्ने लेखे नंगा जीवन भी उन्दुल रई। आ जीवन नू नंग एकासे के इन्नन्ता उल्ला नू घोख होआ ओंगोत, अदिगे नंगा ओन्टे धर्मे होमा पाड़ोत। जय धर्मे। जय धर्मे। चाँड़े सरा बआ को, जियन अम्बा ढिलआ को, आदि सुखे राजी नम्है एथेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालो। चाँड़े सरा बआ को, जियन अम्बा ढिलआ को, आदि सुखे राजी नम्है एथेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालो। अक्कुन गूटी को बीड़ी मला पुतका, बीड़ी पुत्तो कालो को, ऊखा मनो कालो को, आदि सुखे राजी नम्है एथेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालो। चाँड़े सरा बआ को, जियन अम्बा ढिलको, शांति सुखे राजी नम्है तेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालोत। मानिम एकासे बीड़ी पुत्ती और ऊखा मनी कला अन्नेम नंग्है जीवन भी अन्नेम रई। औंगे ई सुंदर जीवन नू नंगा गे उन्दुल ई संसार ती बिदा मन्ना रई। औंगे नंगा गे, नंग्है आयो बगर, नंग्है अज्जो अज्जो, नंग्है महापुरुषर नंगन इदिम बआ लक्कर रअनर कि ऊखा मन्नन ती पहले, ई काया 3 फीट गड्डी नू कानन ती पहले, नंगा गे आयो बाबा नू, भाई बहन नू, संगे साथी नू, होरमत नू मेल प्रेम दुलार ती रओत। और नंगा गे जियन इवंदा डिड़घर ननोत कि बीड़ी पुत्तनन ती पहले नंग्है हुरमी नलखन ई काया 3 फीट गड्डी कानन ती पहले नंगा गे नती नतकुरर गे, ख़द्द ख़र्रर गे, आयो बाबर गे, जे भी घोख उइदत, हुरमी चीजन नंग नना ओंगोत। औंगे हे एंग्है अयंग बंग भाई बहन बगरो, इन्ना पुना साल गही उल्ला नू नंग जे भी इसन बरचका रअदत, सौंसे राजी ता आलर गे नंग ओहमा बिनती नंजकत, और तंग्है जियन इवंदा डिड़घर ननोत, इवंदा पया जोर ओन्द्रोत, कि धर्मे चाला आयो नंगा गे एन्ने आशीष और कृपा चिओ, ताकि मल बन्ना काम भी, मल दव नलख भी दव मनो कालो, और जे भी नंगन, नंग्है प्रति, एक दूसरे के प्रति अगर बुरा विचार भी रई, मनदव भी रई, अदिन हुरमिन तरकुटी नन्ना गे नंगा गे होरमत कोशिश ननोत। नंग मनवा आलत हिकदत, नंगन ती मलदव नलख मनो, औंगे अख़दत ती भी, बलदत ती भी, धर्मे चाला आयो ती नंगा गे होरमत एक दूसरे से क्षमा नेते हुए, नंग्है इन्ना नवजीवनन 2025 गही सुंदर उल्ला कमओत, ताकि सालों भर नंगा गे ऊर्जावान रओत, नंग्है जिया नौर पूँप लेखे खुश। जय धर्मे। सिरा सीताना। मारते रओ, नंग पूरा संसार नू खुशबू फैलाते रओत, प्रेम गही संदेश, शांति गही संदेश, भाईचारगी गही संदेश, एक दूसरे गे नंगा गे चीते रओत, ताकि नंग्है सरना समाज गही जे विचार रई, सुविचार रई, जे सुंदर विचार रई, आद पूरा संसार नू, पूरा ये पहटा नू, पूरा दुनिया नू आद फैलरो। औंगे हे एंग्है अयंग बंग, नंगा गे पुना फिर से जीवन नू दव चीजन ओन्द्रा खतरी गे नंगा गे और ओन्टे नंगा गे भजन और सुंदर भजन पाड़ोत, ताकि नंग्है जीवन और सूक्ष्म मना ओंगो, नंग धर्मे चाला आयोन नंग्है जिया नू मन इज्जती ती सारा ओंगो। हे धर्मे निंग्है दिम नामे मेंदेरा लागी सौंसे राजी नू। हे धर्मे निंग्है दिम नामे मेंदेरा लागी सौंसे राजी नू। हे चाला आयो निंग्है दिम नामे मेंदेरा लागी सौंसे राजी नू। हे धर्मे निंग्है दिम नामे मेंदेरा लागी सौंसे राजी नू। हे चाला आयो निंग्है दिम चिच्ची और पिंडा नू सौंसे राजी नू धर्मे चाला आयो गे दिम ओहमा, अदी गे दिम नामे गुंजयमान मना लगी। नंग्है जिया नू, नंग्है कया नू अदी गे दिम नामे रई। नंग इन्ना मानिम मानव रूपे बरचका रअदत, धर्मे रूपे नंग्है गे नलख नन्ना रई, धर्म गे जे डहरे रई, डहरे नू होरमत गे काना रई, ताकि नंग्है जीवन और सुंदर बनो। अदी गे खतरिम नंगा बेर बेर नंग्है मन और जिया नू जे मलदव घोख बरई, अदिन तरकुटी नना गे, नंग आ मन और जियन डिड़घर नना गे, नंगा गे ओहमा पाड़ा लक्कर रअदत। औंगे नंग और ओहमा पाड़ो ताकि नंग्है जे मलदव घोख रई, आद नंग्है जिया और कया तुरखो कालो। होरमर शांतिपूर्वक दव भजनन और ओंघोन नंगा गे मेनोत और पाड़ोत। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना नदी नाला में। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना पहाड़ पर्वत में। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना पहाड़ पर्वत में। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना सूरज चाँद में। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना माय बाप में। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना बेटा बेटी में। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना सिरा सीता में। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना शक्ति खुटा में। हे मोर आयो, हे मोर आबा, तोके तो मुई खोजो ना भाई बहिन में। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन बगर, एका लेखे नंग आयो बाबा भाई बहिन और सिरा सीता धर्मे कंडो शक्ति खुटा और पहाड़ पर्वत नदी नाला नू धर्मे चालन जिया ती कया ती नंगा गे सारदत। मानिम नंग एका लेखे अदिन मन और जिया ती एरदत, अक्कुन नीम सच्चा मन ती जे भी ख़न्नन मिंखर की धर्मे चाला आयो नू घोखा लक्करदर। मानिम हे धर्मे चाला आयो निम्है जिया नू कया नू अक्कुन धर्मे चाला आयो संसारो कालो, निम्है जिया कया नू एत्तो कालो और नीम जे भी घोख उइयालदर, जे भी 2025 नू निम्है जो मनोकामना रई, मनोकामना निम्है पूरा मनो। अक्कुन ता ओहमा नू, अक्कुन ता बिनती नू, नीम जिया लगबा धर्मे चाला आयो, जे भी इसन बरचका रअदर, नीम नेका गेम भी घोखदर, नेका गे दिम नीम कलपारआ लक्कर रअदर, नेका गेम खोबरारआ लक्कर रअदर, आ हुरमी काम निमा गे, नीकिम ख़द्द ख़र्रा गे, भाई बहन गे, आयो बाबा गे, और जे भी नीन पढ़ाई लिखाई नू नौकरी चाकरी हुरमी चीज गे मन्नन जियन डिड़गर ननर की ओहमन पाड़ोत। मानिम धर्मे चाला आयो बीड़ी लेखे, चंदो लेखे, ताका लेखे नंगा जिया नू संसारो कालो और नंगा हुरमी मनोकामना पूर्ण मनो। हे मोर आयो, हे मोरे आबा, तोके तो मुई देखो ना सूरज चाँद में। मानिम नंग बीड़ी और चंदो गही रूपे नू अदिन एरा लक्कर रअदत। अदिनुम अक्कुन नंग मानी जिया ती ख़न्नन मिंखर होरमर ख़ेक्खन जोड़ार की एंग्है संगे संगे ओहमन पाड़ो। हे मोर आयो, ए मोरे आबा, तोके तो मैं देखो ना जतरा खुटा में। हे मोरो आयो, हे मोरे आबा, तोके तो मैं देखो ना सिरा सीता में। हे मोरो आयो, हे मोरे आबा, तोके तो मैं देखो ना नदी नाला में। हे मोरो आयो, हे मोरे आबा, तोके तो मैं देखो ना बेटा बेटी में। हे मोरो आयो, हे मोरे आबा, तोके तो मैं देखो ना सरना झंडा में। हे मोरो आयो, हे मोरो आबा, तोके तो मैं देखो ना सरना झंडा।